त एती आते हैं, वो डहर कहाँ जाते हैं? चलती है ठंडी तो जैसे कि हमन अभी आप मन देख सकत हो, पीछे सेटअप तरफ माटी पुत्र के प्रमोशन है, वहाँ हमन आए हैं, है ना। तो ये हरे गार्डन क्षेत्र में, और ये मेरा अभी भाई पूरा सेटअप वगैरह मन लगे हवे, और माटी पुत्र के तो यहाँ प्रमोशन चलत हवे। तो ये जो पिक्चर है संगी हो, आही 12 जनवरी के, और काफी अच्छा है। ट्रेलर ला तो आप मन देख डारे हो कि नहीं देखे हो, और ट्रेलर ला नहीं देखे हो तो जाके देखाव, तड़फड़ करके देखाव। सब स्टार मन आए हवे, है ना। No, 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 no! Rudra, Rudra कोई बहुत बड़े भावकार नो है। ठीक है, अब यहाँ हमन रील वील थोड़ा शूट वूट करथन। कैमरामैन जल्दी फोकस करो। और गाइस, चली को हार बूची को राग कहते हैं और इसको राधा पटेल कहते हैं। सीजी लीग वाला भैया, जय जोहार, सॉरी, जय जोहार। छत्तीसगढ़। ट्रेलर ला आप मन देख डारे हो? ट्रेलर तो देखे यार, जबरदस्त है भाई। जिस हिसाब से सुना था ये एक्टर पहली बार एक्टिंग करत हे, उस हिसाब से लगा कि पहली बार एक्टिंग करत हे। जबरदस्त ट्रेलर, खाटी ट्रेलर है। 12 जनवरी के देखबो ना, ओ धूम मचाबो। नजदीकी सिनेमा घर और दूर दूर के सिनेमा घर में, है ना? ना होने वाला ममा। ममा। तो संगवारी हो, पीछे एहू डहन भांचा मन आए हवे। त कैसन लागिस आप मन यहाँ? बहुत अच्छा लगा, सब झन कलाकार लगे, पहली बार देखत हस जी? हाँ, तो बढ़िया देखत हस। हाँ, तो कहाँ ले आए जी? मैं तो यहीं रहता हूँ। कहाँ? रामनगर में रहिथे जी, मोरे क्षेत्र के, है ना, गुढ़ियारी और रामनगर ज्यादा दूर नहीं है। तो ये हर माटी पुत्र के जो का है, मीटअप, है ना, तो मीटअप भांचा देखे आ रहिस हे। 12 तारीख के जाहू। बिल्कुल। कहाँ जाहू? प्रभात टाकीज। प्रभात टाकीज जाहू भांचा। जो छत्तीसगढ़ मा भाई पहला मूवी मा शाहरुख खान जी आने वाला है। मिस you more sweet heart मा भी हमन देखे हन, काफी अच्छा रोल भी करिस हे और इंटरव्यू भी ले हन और वीडियो तो अपलोड हो चुके हैं, आप मन देख भी डारे हो। अगला जब अब पिक्चर आही ओमा इंटरव्यू लेबो काफी अच्छा से। हाँ, तो अभी तड़फड़ करत हवन, थोड़ा थोड़ा क्लिप लेत हन। और एकरा सब कलाकार मन भी अपन अपन चैनल बर जी इंटरव्यू लेत हवे, है ना, और हम भी लेबो। और ए भाई ला जानत हव, चाय पिए जल्द से जल्द पहुँचे है मंच में। हाँ यार, बहुत बहुत प्यास लगा। ए दे, एकरा पूरा शूटिंग वूटिंग चलत हवे रील वगैरह मन के। तोर एक ठन वो कौन सा डायलॉग हा ट्रेंड मारिस, बता तो। टोनी वाला? हाँ, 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 तही हरे का दा। त एकरा भरत मिलन हो गए हे ना? हाँ, हाँ, का बात है, चाय ला तो छोड़ देवा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं शिवम साहू आज पहुंचे हूँ रायपुर में। यहाँ होवत हवे अपन छत्तीसगढ़ी फिल्म माटी पुत्र के आज पोस्टर रिलीज के लिए बात वगैरह चलत रहिस हे। तो हमारे साथ मौजूद है फिल्म के एक्ट्रेस मैडम मुस्कान साहू जी और स्टार शिवा साहू जी। तो आप दोनों के हमारे चैनल में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। तो सबसे पहले अपन ये बताहू कि अपन हा ये फिल्म के लिए मेहनत कितना करे हो और ये शूटिंग कहाँ होय? Good question. जम्मो संगवारी मन ला मुस्कान के राम राम, जय जोहार। बहुत बढ़िया सवाल करे हो आप मन कि मेहनत कतका करे हो फिल्म। ये तो फिर वही बात होगे कि अगर आप मन एक किसान ला पूछत हो कि अगर आप मन धान उपजाए हो तो कतका मेहनत करे हो। देखो, हमन मेहनत तो बहुत करथन, कहीं ना कहीं ओकर रिजल्ट तब आथे जब कोई फिल्म एक सिनेमा घर में लगथे। बहुत बढ़िया प्रयास करे हन कि कुछ नया लेके आए। काहे, सब झन के शिकायत रथे कि एक ही बेस में अपन फिल्म करथो, सिर्फ लव स्टोरी ही दिखाथो, कुछ अपन धरती पे बेसिक कुछ ऐसे फिल्म बनाओ। तो माटी पुत्र एक ऐसे कॉन्सेप्ट है जो टोटल अपोजिट है अभी तक जितना मूवी आप मन देखे हो सबसे हटके। और मैं बहुत चुन के फिल्म करथों, बहुत कम फिल्म करथों जब मोला ऐसे लगथे कि नहीं, एकर कॉन्सेप्ट कुछ अलग है तो करना चाहिए। बहुत मेहनत करे हन और ये बोल सकथन कि मेहनत इतना ज़्यादा होए कि ओकर जो रियल जो रिजल्ट है वो आप मन ला सिनेमा घर में दिखही। सर जी से मोर सवाल हवे, मैडम कहीं ना कहीं बहुत ही सुपरहिट अभिनेत्री हवे। जी, जी। और मैडम मन के साथ आप मन ला काम करके कैसे लगिस, ओला थोड़ा दर्शकों से शेयर करें। काम करके, जिसको मैं पहले भी बताऊं कि मैडम के साथ काम करना अपन आप में बहुत बड़े अनुभव है। तो सबसे पहले तो पूरा इंडस्ट्री जानथे और सब पूरा छत्तीसगढ़ जानथे कि मैडम कमाल के एक्ट्रेस है। तो सबसे पहली चीज़ तो एकर साथ काम करे मोला कभी ये फील नहीं होइस कि मैं पहली बार काम करत हूँ। और हमेशा सीखे बर मिलिस मैडम से। बहुत कुछ सीखे हूँ, तो आसानी से हो गए काम। काबर अगर बाय the way मोला कुछ प्रॉब्लम रहे तो मैडम से शेयर करूँ, स्क्रिप्ट शेयर करूँ, तो फिर मैडम मोला बताए कि नहीं, ये ऐसे करें, अच्छा है। तो काफ़ी आसान है। जी, कहीं ना कहीं आप मन के पहला मूवी हरे, जी। तो एकर पहले आप मन का करत रहे, दर्शक मन से शेयर करें। एकर पहली, वैसे तो पहली फिल्म है, एकर पहली छोटे छोटे कुछ करे रहेन दोस्त मन के साथ, लेकिन फिल्म तो पहला ही है। जी, जी। मोला बेसिकली लिखे का आदत है, फिल्म ला पहली बार तो लिखे मैं हूँ। जैसे मैं उस समय बताऊँ कि लॉकडाउन में स्टार्ट हुई, तो लॉकडाउन में मन करे कि चलो कुछ कहानी लिखा जाए, तो कहानी लिखेन, फिर ओकर बाद उतारे के सोचेन, फिर हम सोचेन कि स्टार कास्ट कौन ला लेबो, फिर स्टोरी के हिसाब से स्टार कास्ट नहीं जमिस, फिर बोलते चले यार। शूटिंग कहाँ कहाँ है? शूटिंग राजनांदगांव जिला में, प्रॉपर राजनांदगांव जिला में बहुत सारी जगह है। अब राजनांदगांव जिला उस समय छत्तीसगढ़ के सबसे बड़े जिला रहिस, अब तो मानपुर, मोहला सब अलग हो गए, लेकिन मैडम जी, ये फिल्म के लिए आपके पास ऑफर है, तो आप मन का सोचे हो, आप मन कैसे टाइप से साइन करे हो, ओकर बारे में थोड़ा बताओ। देखो, सबसे पहले मोर पास फोन आए रहिस हमर फिल्म के जो राइटर साहब हवे नवीन देशमुख जी, आप मन ला फिल्म करना है। मैं कहा, ठीक है भैया, फिल्म तो कर लूँ, लेकिन मोर एक कंडीशन है कि पहले आप मन मोला स्क्रिप्ट दिखाओ। जब तक मैं स्क्रिप्ट नहीं पढ़ूँ, मोला कैसे समझ में आए कि फिल्म के कहानी का है? जो भी कैरेक्टर पर अगर आप मन मोला चुनत हो, तो वो कैरेक्टर में मैं फिट बैठूँ कि नहीं बैठूँ। फिर ओमन स्क्रिप्ट लेके मोर घर आइन, मैं स्क्रिप्ट पढ़े हूँ, ओकर बाद मोला अच्छा लगिस कहानी, तो मैं कहे हूँ ठीक है, डन। सर, आप मन प्रॉपर रहइया कहाँ पे हो? प्रॉपर तो मैं राजनांदगांव में रहता हूँ। जी, जी। और ये फिल्म माटी पुत्र के नाम आप मन सोचे कैसे हव और सोचिस कौन हव? माटी पुत्र के नाम तो मैं ही सोचे हूँ। जी, जी। दरअसल स्क्रिप्ट जब पहली बार लिखे हूँ तो ओकर नाम नहीं लिखे हूँ। जी, जी। फिर जब स्टोरी कंप्लीट हुई तो देखा हूँ कि रियल में एक माटी की कहानी है, एक पब्लिक के अधिकार की कहानी है। जी, जी। तो माटी से जुड़े हुए तो बोले चलो माटी पुत्र, क्योंकि हर इंसान माटी पुत्र है ना, मतलब माटी से जुड़े हुए माटी पुत्र, तो मैं बोला चलो माटी पुत्र। देखो, मेन का है, सर जी के जो पापा जी है, वो भी एक किसान है, तो हमला अच्छा से पता है कि जब एक किसान अपन जमीन बर जो स्ट्रगल करथे, जो ओकर बर लड़ाई लड़थे, अपन अधिकार बर जो तकलीफ उठाथे, तो वो सब चीज इंसान जब खुद के ऊपर बीतथे ना, तो समझ में आथे, ओला अच्छा तरीके से लिख सकथे। तो एकरो पापा जी किसान है, मोरो पापा जी किसान है, और आप मन तो मोर घर भी जा चुके हो। मैडम, आप मन के वीडियो देख चुके हैं लगा। हाँ, मैं आप मन की वीडियो भी देख चुकी हूँ। बहुत बहुत धन्यवाद मैम कि आप मन हमर वीडियो देखो। अच्छा, ये शूटिंग सेट में आप मन के बीच जो कुछ खास पल बीतिस होही, है ना, कुछ हंसी मजाक या कुछ ऐसे यादगार मोमेंट, ओला दर्शक मन के साथ शेयर करे प्रयास करें। हाँ, देखो, खास पल तो ऐसे रहिस हे। जी। जैसे अभी शिवा सर बताइस कि मोला कुछ लगे तो मैं मैडम के साथ शेयर करूँ। जी, जी। जिस दिन पहला शूट रहिस हे हमन मन के, फर्स्ट रहिस, जब आमना सामना एक दूसरा के रहिस, जी, जी। तो शिवा सर जो है ना, जैसे खड़े रहा साथ में, तो ना अपन डायलॉग भुला जाए। अच्छा। ऐसे मैं देख दूँ ना, तो अपन डायलॉग भुला जाए। पता नहीं काबर भुला जाए, डरात तो रात रहिस। अरे, डरात नहीं रहो। फिर का है, अनुभव तो, हाँ, अनुभव फूट फूट के भरे है। तो जब ऐसे देखे ना मैडम, तो लगे यार कुछ गलती नहीं हो गई। तो ऐसे करत करत बहुत ज्यादा रीटेक होइस वो भी। और मतलब उतना कंफर्ट नहीं हो रहिस हमन एक दूसरा के साथ, उतना बातचीत नहीं रहिस हे। फिर कहीं ना कहीं डायरेक्टर साहब ला ऐसे लगिस होही कि नहीं, ऐसे में तो समय ज़्यादा होही, तो मोला अलग से बुला के बोलथे कि मैडम, आप मन थोड़ा बातचीत करो ना, थोड़ा कंफर्टेबल होही सर, तो अच्छा से काम कर पाही। और हाँ, फिर मैं बात करे के फिर जब चालू करे, ओकर बाद सारा चीज़ एकदम स्मूथली निकल के, तो कहीं कोई दिक्कत नहीं। जी, जी। तो जम्मो दर्शक मन आप मन ला देखत हे, ते मन ला का बोलना चाहत हो, अपन का अपील करना चाहत हो? हाथ जोड़ के अपील करत हन। एक संग रखना। सब ला मोर भी अपील है, जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, 12 जनवरी के बहुत ही सुघर पारिवारिक फिल्म आत हे, जेकर नाम है माटी पुत्र। फिल्म के नाम सुन के ही आप मन ला समझ में आत हे कि कहीं ना कहीं हमर भुइयां के लड़ाई है, हमर हक के लड़ाई है। तो आप मन जावव, अपन बाल बच्चा समेत, रिश्तेदार समेत, पूरा परिवार जावव, फिल्म ला देखो, अपन मया दुलार दुहू, अपन राय दुहू, और जितना ज़्यादा हो सके ये फिल्म ला अपन आशीर्वाद देवव। साथ ही साथ एक अउ अपील करना चाहूँ कि अभी जब से हमर हसदेव ला काटे के बात चलत हे, तब से कहीं ना कहीं हर एक इंसान, इंसान ही नहीं बल्कि जीव जंतु जानवर मन भी एक ऐसे दुविधा में फंस गए कि अगर हसदेव अगर कट जाही तो हमन कहाँ जाबो? काबर कि अगर जंगल नहीं तो दुनिया में कुछ भी नहीं है, दुनिया खत्म होए के कगार में आ जाही। तो हाथ जोड़ के अपील करत हन कि जितना ज़्यादा हो सके हसदेव बचाओ में आप मन जुट जाओ, और जितना ज़्यादा हो सके ये वीडियो ला शेयर भी करो ताकि लोगन मन देखे। इतना ही अपील है कि फिल्म देखे बर जरूर जा और साथ ही साथ हसदेव घलो बचा। संगवारी हो, आप मन से अपील बार बार किए जाथे कि आप मन बिल्कुल फिल्म देखो, काबर कि हमर छत्तीसगढ़ के माटी से जुड़े हुए फिल्म हवे। तो कैसे लगिस वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताओ, और फिल्म देखे के बाद भी आप मन जरूर बताओ कि फिल्म आप मन ला कैसे लगिस हवे। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर प्रेस करो। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय माटी। जय माटी।